और ले रहो ललचैया। बिल्कुल का बताएं हम तुम्हें। कैसो? के तुम्हें देख के जिया जो मोरो और ले रहो ललचैया, परालो मो संग भोरैया। तुम्हें देख के जिया मोरो ले रहो ललचैया, परालो मो संग भोरैया। बिल्कुल हकीकत बातें कह रहे हैं। सही में। सही कह रहे हैं। आज बिल्कुल बहुत अच्छी लग रही है। तुम्हें उन्हें की होने के होत हुई है। अरे, तुम्हें ये लग रही है, काय सुनो। अरे तुम्हें देख के जिया जो मोरो ले रहो ललचैया। ओ राम। परालो मो संग भोरैया। तुमसे। हमसे। शकल देखो पहले अपनी। नहीं, दिल की बात कह रहे। इत्तो जो है। नहीं यार। व्यवहार। आज दिल की बात कह रहे हैं, अपनी कसम। सही में। अरे तुम्हें देख के जिया जो मोरो ले रहो ललचैया, परालो मो संग भोरैया। सुन नहीं। हाँ। दिल की बात बता रहे हैं। जानत है। के नैन से नैन जी दोई मिला लो, और मेरे ना भावे उगे खवा लो। अगर मेरे नहीं खा रहा हुआ खुआ दो, मेरे खुआ दो। अच्छा। और काय, सो मोरे दिल की लगी बुझा। लगी बुझा दो, मोरे दिल की लगी। के नैन से नैन जे दोई मिला लो, मेरे ना भावे उगे खुआ दो, मोरे दिल की लगी, मोरे दिल की लगी। अरे पुष्प नक्षत्र से बढ़ के गोरी। अच्छा। सही कह रहे हैं। अरे पुष्प नक्षत्र से बढ़ के गोरी। सुन नहीं। सही में। अरे पुष्प नक्षत्र से बढ़ के गोरी, और करे नहीं नकछर। अरे करे नहीं नकछर, परालो मो संग भोरैया। और बताएं तुम्हें? सही कह रहे हैं। सही बता। सही बता रहे हैं। हम कह, शकल तो देखो इसकी। करिया ढूंढ के सो हमसे ब्याह करने। हम ढूंढे को अच्छो गोरो। प्यार के चक्कर में करिया पड़ गए। अरे। काय भैया रो सही कह रहे? अच्छा, हमने पार दओ तुम्हें करिया। और काय? सुनो। के हिये में बस गई अब हमारे, के हिये में बस गई अब हमारे, प्रेम से बोलो प्रीतम प्यारे। हाँ। बिल्कुल प्रेम से बोलो। बिल्कुल, ऐसो प्रेम से बोले हम। फिर देखो जी अपने नजारे। पतो है, अगर अपन दोई एक हो गए तो नजारे नहीं कर सकत तुमसे। हम जा कह रहे के बहुत कछु हो जाए। हम कह रहे हैं तो जो है। होता नहीं, काय? व्यवहार। क्या वो? फिर देखो जी अपने नजारे, फिर देखो जी अपने नजारे। अरे गाँव पुरा के ही सत रे। सही है कह रहे हैं। अरे गाँव पुरा के ही सत रे हैं, पाई ना नोनी दुलैया। अरे गाँव पुरा के ही सत रे, पाई नोनी दुलैया, बला लो संग भोरैया। सही बात है, के बताओ? तुमसे नहीं करा सकत हम, तुम किते, हम किते। अरे कितऊ होवे, जिते दिल को मेल हो जाए। अरे, अरे। सही है क्या? काय? देखो, तुमसे अच्छे तो अबे हमारे तेज राम भैया लगत हैं। अरे, उनके गए जमाने, लेकिन अपन के संग बेरे सो भेजे ही ना गए। टन फोरे एकदम, तुमसे काय कराए हम? दिल की मानो काय, सुनो पहले। काय से? काय? के रड़ुआ लिस्ट से नाम हटवा दो। पूरा। सही है कह रहे? सही है। हमारे साहू चाचा जी के रड़ुआ नाम से लिस्ट हटवा दो। और सुन नहीं? हाँ। के रड़ुआ नाम, के रड़ुआ लिस्ट से नाम हटवा दो, मोरी बिगड़ी तुम ही बना दो। राम लड़का। सही है कह रहे? मरो जा लड़का, तबे मिलत लज्जा। तुम्हें जाने, तुम्हें हम नहीं सकत। हट। सही कह रहे। नमन मोरे घर को चूल्हो जला लो, नमन मोरे घर को चूल्हो जला लो। और जो हमारे सम्माननीय बड़े भैया नमन वाजपेयी छतरपुर, उनने लिखे हैं, आशीर्वाद की कामना कर रहे हैं। और हमारे भैया बहुत अच्छे गीत लिखत हैं। जय हो। और आज की रिकॉर्डिंग जा हमारे कृष्णा स्टूडियो ललितपुर और सम्माननीय हमारे चाचा जी साहू स्टूडियो ललितपुर और भी चैनल लगे हैं भैया, अनिल स्टूडियो जमालपुर, साहू स्टूडियो कैलंगवा, शिवानी स्टूडियो जाफर। राकेश भाई, आप अपने लिख दो। हुइएं सो जेई बातें कहे। जेई बात नहीं, हम तुमसे आज दिल की बात। 100-200 से तो करे ही नहीं हुइएं जे बात। तुम्हारी कसम, बिल्कुल। क्या हम सही कह रहे हैं, दिल की बात। काहे? अबे हमाओ ब्याह नहीं हो। अरे हमाओ खुद नहीं हो, यही से कह रहे, सुनो। अगर तुम हमारे नहीं हुई तो पता है हमारे का हाल हो? क्या हो? दिल की बात बता रहे हैं। अरे नाय माय की कई अक रानी। सही है। अरे नाय माय की कई अक रानी, ले गई पायल सब बिछिया। तुम्हारे, तुम जो पायल। और अगर अब ही नहीं मिल रही तो जौन तो घर है वो चले जाए। सही कह रहे। सही। जैसे हमारे हर्षित जी फिर बुंदेली स्टार गाए। अरे नाय माय की कई अक रानी, ले गई पायल सब बिछिया, परा लो मो संग भोरैया। अरे तुम्हें देख के जिगरा मोरो। ऐसे ही जाने से तुम्हें। तुम्हारी कसम खा के।